ने, यार रोशन तू क्यां ने खाया, आ जा। हाँ। वे फतूहा तै ना भेजे। और क्या बात है, ओ छोरे रोशन है। हाँ, भाई, टेंशन वाली बात है, न्यू लाग्या रहो, मजा आ रहा है। मारेगी छोरी। छोड़ रे। सत्यवान वर्गा सरपंची में उठ लिया। अर भगवान का करणा इसा होया, कच्छा पर निशान आ गया। ये कच्छा बांध दिए सरपंच ने, तो उस दिन एक दर्जन कच्छा ले आया। इब कड़े भी जावे, गाम में भाषण दे, गाम में विकास कर दूंगा भाई, गाम में न्यू कर दूंगा। मतलब घणा बिजी रहे सारा दिन। सांझ ने घर ने जा, रोटी खाई पड़ जा। दूसरे दिन फेर यो काम, गाम में विकास कर देंगे, गाम में न्यू कर देंगे। वो इसा लगातार कार्यक्रम चलता रहा। सरपंच साहब घणा हो गया परेशान। वो एक दिन 4 बजे उठ के तावला तावला नहा लिया, सब किमे धो लिया, वो पजामा कुर्ता पहर लिया अर कच्छा पहरना भूल गया। ये सरपंच साहब की तो एक आदत है, कड़े भी जाया करता, पजामा नीचे न कर दिया करता। देख लो ध्यान तै, यो निशान अपना। हाँ। भूल ना जाइयो। हाँ। सारा गाम कह, हाँ भाई सरपंच साहब देख लिया, तेरा कच्छा पर निशान है। वो एक दिन एक कच्छा पहरना भूल गया, गाम में न्यू गाम जुड़ रहा, बोले वोट न्यू देना है, न्यू देना है, गाम में न्यू करूंगा, समाज में न्यू करूंगा। ये भाषण खत्म होया, कच्छा नीचे सरका, पजामा कोनी पहरे, टाबर हांसण लागे। बोला, के देखो हो? इसे इसे तो बोला, सामान घर ने 11 और धरे हैं। तेरे सो गया के तेरी बेबे लागू। हे पाछा फेर के सो गया के तेरी बेबे लागू थी। ओ नींद रात में आई, नींद रात में आई। पड़ी पड़ी जागू थी, पड़ी पड़ी जागू थी। हे पाछा फेर के सो गया के तेरी बेबे लागू थी। ओ पाछा फेर के सो गया के तेरी बेबे लागू थी। फेर के सो गया के तेरी बेबे लागू थी। ओ पाछा फेर के सो गया के तेरी बेबे लागू थी। ओहो। ओहो, सॉरी। आदरणीय सरपंच साहब, सरपंच साहब, आपका नाम भूल गई मैं, जो आपका आगे डांस करे था, बहुत ज्यादा वायरल होया। प्रदीप सरपंच साहब 501 रुपए से आदर मान सम्मान करते हैं। आदरणीय 100 रुपए से मान सम्मान दिया, धन्यवाद। और तीसरी कली में के लिखा? बीर के धोरै, बीर के धोरै मर्द लेटवै, कुछ भी करण के जोगा ना। जुणसा दुख मनै यो बैरण और किसे नै होगा ना। डंडे आळा, डंडे आळा, डंडे आळा दरोगा था, मैं तन्नै त्यागूं थी, मैं तन्नै त्यागूं थी। क्या बात है, तेरा तो अधूरा शरीर पूरा होगा। आदरणीय रोशन जी, हाँ, रोशन नै न्यूए भेजे जाओ, रोशन तो बीच में मर लेगा। रोशन, क्या बात है, तो खा पी के तू भी धोळा बुगला बरगा हो रहा है, जाड्डां में गूंद घल रहा होगा इसका। रोशन, आ जा नै यार, रोशन तू क्या ना खाया, आ जा। बेफालतू हाथ न भेजे। और क्या बात है, ओ छोरे रोशन है। हाँ, भाई, कृष्ण वाली बात है, न्यू लग रहा, मजा आ रहा है। रोशनी, ये देखो कितने बढ़िया आदमी हैं, देख तन्नै भेजे हैं, आप कोनी आ रे। कहने का मतलब तेरी इज्जत करै हैं रोशन, ये काली ना मानै। एक वो, मैं चुटकुले कह्या तो नहीं करूं, बाकी मैं एक आधा कह दूं के चुटकुला। बस तम, यो सरपंची का भी उड़ता तीर होया करै, इसनै कोई आदमी ले सकै है। मन्नै कहा दो पौआ मार किसान न करते हैं भाई, जिता देंगे। तो अगले दिन माणस चौड़ा होके बोला, सरपंची में उठांगे भाई। सत्यवान वर्गा सरपंची में उठ लिया। अर भगवान का करणा ऐसा होया, कच्छा पर निशान आ गया। ये कच्छा बांध दिए सरपंच नै, तो उस दिन एक दर्जन कच्छा ले आया। इब कड़े भी जावै, गाम में भाषण दे, गाम में विकास कर दूंगा भाई, गाम में न्यू कर दूंगा। मतलब घणा बिजी रहवै सारा दिन, सांझ नै घर नै जा, रोटी खाई पड़ जा। दूसरे दिन फेर यो है काम, गाम में विकास कर देंगे, गाम में न्यू कर देंगे। वो इसा लगातार कार्यक्रम चलता रहा, सरपंच साहब घणा हो गया परेशान। वो एक दिन 4 बजे उठ गई, तावळा तावळा नहा लिया, सब किमे धो लिया, वो पजामा कुर्ता पहर लिया अर कच्छा पहरणा भूल गया। ये सरपंच साहब की तो एक आदत है, कड़े भी जाया करता, पजामा नीचे न कर दिया करता। देख लो ध्यान तै, यो निशान अपणा। हाँ। भूल ना जाइयो। हाँ। सारा गाम कह, हाँ भाई सरपंच साहब देख लिया, तेरा कच्छा पर निशान है। वो एक दिन एक कच्छा पहरणा भूल गया, गाम में न्यू गाम जुड़ रहा, बोले, वोट न्यू देणा है, न्यू देणा है, गाम में न्यू करूंगा, समाज में न्यू करूंगा। इब भाषण खत्म होया, कच्छा नीचे सरका, पजामा कोनी पहरे, टाबर हांसण लागे। बोला, के देखो हो? इसे इसे तो बोला, सामान घर नै 11 और धरे हैं। हाँ। कमल सिंह मैं जाके कह दूं, ऐसी जोट मिलाई दूं। कमल सिंह मैं जाके कह दूं, ऐसी जोट मिलाई दूं। कमल सिंह मैं जाके कह दूं, ऐसी जोट मिलाई दूं। कमल सिंह मैं जाके कह दूं, ऐसी जोट मिलाई दूं। मुंह फेरने लोग के मैं ऐसी करके ब्याही दूं। कुएं बीच, कुएं बीच।